न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ल देखबो विस्तार ले। बिलासपुर मस्तूरी जनपद पंचायत के ग्राम पंचायत अपन निर्माण कार्य मन ले हमेशा से ही सवाल के घेरा म रहिथे। एक बार फेर सीसी रोड के भ्रष्टाचार आघू आए हे। पूरा मामला मस्तूरी क्षेत्र के ग्राम सुकुलकारी के हे, जिहां 4 माह पहिली ही ग्राम पंचायत कति ले बनाए गए सीसी रोड टूट के उखड़ना शुरू हो गए हे। ग्राम पंचायत म रोड के समस्या कई बछर ले बने रहिस। आमतौर म ग्रामीण मन ल बरसात के समय म आवाजाही म बहुत समस्या होवत रहिस, जेला लेके ग्रामीण मन लगभग बछर भर पहिली क्षेत्र के विधायक ले सीसी रोड के मांग करे रहिन, जेन ह पास हो गइस, जेकर लागत राशि 5,50,000 अउ लंबाई 265 मीटर सैंक्शन हो गइस, जेला ग्राम पंचायत कति ले बनाए गए रहिस, जेन हर 4 माह बाद टूट के जर्जर हो गइस। ये भ्रष्टाचार म इंजीनियर राहुल केसरवानी मुख्य रहिस, जेकर कति ले सही तरीका ले मॉनिटरिंग नइ करे गइस अउ बिना जांच परख के मूल्यांकन सत्यापन कर पास कर दिए गइस, जेकर जानकारी विभागीय अधिकारी एसडीओ आर.के. सिंह ह देहे म पल्ला झाड़त नजर आइस अउ सही जानकारी देहे ले बचत हे। अधिकारी मन के लापरवाही ले एक बार फेर बरसात म ग्रामीण मन ल ओही मुसीबत के सामना करना पड़ही। शासन के योजना लागू होथे अउ लोगन तक पहुंचथे भी, लेकिन सुस्त अधिकारी अउ सिस्टम के लापरवाही ले असल म लोगन ल योजना के फायदा नइ मिलत हे। उखड़त हेवय, सबके नजर में दिखत हे, पूरा गिट्टी मन बाहर मन में दिखत हेवय, उखड़ उखड़ के सब। कितने माह हुआ होगा रोड को बने? ये 3-4 महीना होत होही। 3-4 माह में ही रोड की ऐसी स्थिति है और हाँ, हाँ। साल बीते तो फिर क्या स्थिति रहेगी? अयो, का स्थिति तो नजर के सामने दिखत हे, गिट्टी है जी।